सिंध में हिन वक़्तु जेका सियासी सूरत हाल خاص ख़ासि तौर ते पीपल्स पार्टी ते तमामु घणी तनक़ीद थी रही आहे ऐं पीपल्स पाटी ते इल्ज़ाम लॻी रहिया आहिनि त पीपल्स पाटी जेके बि इलेक्शन खटी आहे उहा तयशुदा इलेक्शन हुई मेनेज इलेक्शन हुई ऐं ख़ासि तौर ते जी डी ए पारां धरणो हुयो वियो इन सूरत हाल ते असां सां मुख़्तसर ॻाल्हि ॿोल जे लाइ मौजूदु आहिनि जमील ज़मा साहिबु मखतूब जमील ज़मा साहिबु जिन ताज़ो हाला मां एम एन ए जी सीट खटी आहे ऐं हाणे क़ौमी असेंबली में वञी सीट जो हलफ़

ॾिसे त केतिरी हिन में सचाई आहे केतिरी कोन्हे बाक़ी जेको हाराईंदो सो त ज़रूरु इल्ज़ाम हणंदो उन जो हक़ बि आहे त भले उहो इल्ज़ाम हणे भले उनखे ख़बर पवणु खपे ख़ुदि मुंहिंजी इलेक्शन में बि ईअं थियो ॿ हज़ार तेरहं में पोइ जिन इल्ज़ाम हया उहे ॿिया ट्रिब्यूनल में पोइ ट्रिब्यूनल मां असांखे क्लिअर कयूं त तई खटे विया आहियो त सही आहे इल्ज़ाम ग़लति आहिनि त पोइ सभु मुतमाइन थी विया त करे इहो हिकिड़ो तरीक़ो आहे जंहिंखे इस्तेमालु करणु खपे एहतियात हक़ आहे सभिनि जो ज़रूरु करणु खपे ऐं आउं सम्झां थो त उन मां जेके कंसर्न इदारा आहिनि यानी इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जुडिशरी उहे ज़रूरु नोटिस वठनि छो जे रुगो इहो एतिजाज कोन्हे पर हिते कराची में बि थियनि पिया बलूचिस्तान में बि थियनि पिया शायदि केपी के में बि थींदा हूंदा उनजो नोटिस वठनि माण्हुनि खे कनि छो जो जेको इहो फार्म फोर्टी सेवन ऐं फोटी फाइव उन जो जेको शक पैदा कयो आहे उहो दूरि करणु खपे मुंहिंजे नज़र में इहो तमामु तमामु ज़रूरी आहे इहो करणु खपे पीर साहिब दानिश मंदी वारी ॻाल्हि कई आहे ऐं उन हिकिड़ो सुठो कमु कयो जेको जी डी ए खे टुटणु कोन ॾिनो अथसि ऐं इन सूरत हाल में पीर साहब पंहिंजे साथियुनि खे कॉन्फिडेंस ॾे इलेक्शन कराई ऐं सम्झां थो ॾाढी सुठी ॻाल्हि आहे छो त मैदान ख़ाली न छॾिजे बाक़ी फ़ैसिलो इहो आहे जेको आवाम करे ऐं इज़त वारो तरीक़ो उहो आहे जे ग्रेसफुल वारो त पंहिंजी कामयाबी बि ख़ुशीअ सां क़बूलु कजे ऐं शिकस्तु बि ख़ुशीअ सां क़बूलु करणु खपे छो जे आख़िर हिकिड़े हंधि बीहणो त कोन्हे पाण खे हलणो आहे इलेक्शनूं भरीब थींदियूं त आउं सम्झां थो पंहिंजी जेका हार आहे सा इज़त वारे नमूने सां क़बूलु करणु खपे जेको असुलु हाराए वियो आहे ऐं चाहि थो जेके ट्रिब्यूनल आहिनि उन सां रुजू कनि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान सां रुजू कनि छो जो जेकॾहिं पाकिस्तान जा रस्ता बंदि कबा पाकिस्तान खे सीज़ कबो त उन मां को फ़ाइदो कोन्ह थींदो भिगोड़ पैदा थींदो बाक़ी वधीक जी मर्ज़ी आहे उहे जीअं कनि पर हिकिड़ो सुठो तरीक़ो इहो आहे त पंहिंजा सबूत ॾियनि सबूत ॾेई जंहिं शिकस्त खाधी आहे उहो खटे थो त उनखे आवाम ॾियारो जॾहिं जेको हलाए थो सो पंहिंजो लिमिट क्रॉस कयो थो वञे हालांकि जेकॾहिं उहो ख़ुशरूबीअ सां क़बूल आहे त बाबा हीअ हीअ इलेक्शनूं या हीअ पोलिंग स्टेशन मुंहिंजो दुबारा रिकाउंट करायो जीअं इमरान ख़ान पियो चयो चारि हल्का हुआ वञे जा त उहो खोले ॾियो मूंखे त हींअर बि अगरि ईअं कंदा त ख़बर पइजी वेंदी छो जे हर कंहिंजो हक़ आहे त उहो मुतमइन थिए ऐं जेकॾहिं रावल पिंडी जे कमिशनर इहा ॻाल्हि कई आहे त कमिशनर खे खपे त इलेक्शन कमिशनर खे खपे त हुनखे बि सॾे वठे लियाकत चठा साहब खे उनखे बि सॾे वठे उन खां पुछे सुबुह त घुरे त सही आहे पोइ जेको खटे वियो आहे उनजो डिक्लेयर कजे त उहो खटे वियो ॾिसो फेयर इलेक्शन जो त इलाही सुवाल हाणे मुंझी वियो आहे जो सभई एतिजाज पिया कनि जेकॾहिं ट्रिब्यूनलनि फ़ैसिलो ॾिनो जिते फेयर इलेक्शन थी आहे त पोइ त सुठी ॻाल्हि आहे जिन क़बूलु कयो आहे त असां हाराए विया आहियूं उन्हनि वॾी फराक दिली कई आहे छो जो उन्हनि इलेक्शन खे वैलिट कयो आहे ऐं ईअं ई आउं चवां थो त ॿियनि खे बि क़बूलु करणु खपे जेके हाराए विया आहिनि उनखे क़बूलु करणु खपे त असीं हाराए विया आहियूं छो जो सुभाणे अगरि उन्हनि जो फार्म बि उहो थो ॿुधाए त बाबा तूं हाराए वियो हुअईं त इहा त शिकस्त त शिकस्त थी वेंदी तंहिंजे करे एक्सेप्ट करणु खपे तव्हां ॿुधो त चवणु आहे त जिन बि इलेक्शन हाराई आहे उन्हनि खे बजाए एतिजाज करे रोड ब्लॉक करण जे प्रोपर जेके कानूनी फोरम आहिनि उन ते पंहिंजी अपील दाइर करणु खपे ऐं जिन इलेक्शन हाराई आहे जेकॾहिं हू सम्झनि था उन वाकई हाराई आहे त पोइ उन्हनि खे फ़राक़ली जो मुज़रो कंदे पंहिंजी शिकस्त क़बूलु करणु खपे बजाए जो पब्लिक परेशान थिए ऐं आवाम ते अची रोडनि ते अची एतिजाज कजे